का बतावंव दाई हो। ताली बजा, कहीं सबके हाथ में ताली बजना चाहिए। जब कभी गाना चलही तो अपने हाथ में ताली बजा। नहीं वो, वैसना नहीं वो। एक साथ। ये पहली मोर डहन ला सुन ले तब बजाहू। का बतावंव दाई वो, रह दे दाई। सिद्धार्थ कुर्रे पीपरछेड़ी वाले के तरफ से 10 रुपया दे हे। अब हिलते कहीं नड्डा उड्डा ले लेते का होती बेटी। बोल उनके श्रद्धा भक्ति की जय। का बतावंव दाई वो, बाबा जी के अमर कहानी ला। का बतावंव दाई वो, बाबा जी के अमर कहानी ला। का बतावंव दाई वो, बाबा जी के अमर कहानी ला। अल्लाह हो, बाबा जी के अमर कहानी। बाबा जी के अमर कहानी ला, बाबा जी के अमर कहानी ला। ताली कमी होवत हे, ताली कमी। बजाते रहो ताली। बाबा जी के अमर कहानी ला, दाई, बाबा जी के अमर कहानी ला। बाबा जी के अमर कहानी ला। बाबा जी के नाम में ताली नहीं बजाही, तब मैं बतावत हंव, सुन। बाबा जी के नाम में कौड़ी लागे न पैसा। पैसा। बाबा जी के नाम में कौड़ी लागे न पैसा वो। पैसा। पैसा वो दाई हो। अउ कोन जनी आगू जनम में बइला आहू कहो भैंसा। भैंसा। हैं? कोई ठिकाना नहीं है। बइला भैंसा जनम ले का आबो त अइसने बइठे रहिबो? नहीं बइठे रहन। नहीं बइठे रहन। पेरा भूसा खात बइठे रहिबो। है नहीं? हाँ दादा। एकरे सेती कहाथंव बाबा जी के नाम में मगन होके ताली बजाना है। उत्साह के साथ। का बतावंव दाई वो, बाबा जी के अमर का। गिरधपुरी में तैं देखाए महिमा भारी गा, देखाए महिमा भारी। गिरधपुरी में तैं देखाए महिमा भारी, देखाए महिमा भारी। ये गिरधपुरी में तैं देखाए महिमा भारी गा, देखाए महिमा भारी। गिरधपुरी में तैं देखाए महिमा भारी, देखाए महिमा भारी। ये दर्शन करे ला जाथे जम्मो नर नारी गा, जम्मो नर नारी। दर्शन करे बर जाथे सबो नर नारी गा, सबो नर नारी। ये दर्शन करे ला जाथे जम्मो नर नारी गा, जम्मो नर नारी। जम्मो नर नारी गा, जम्मो नर। ए जम्मो नर नारी गा, जम्मो नर नारी। जम्मो नर नारी गा, जम्मो नर नारी। का बतावंव भैया गा, बाबा जी के अमर कहानी। बाबा जी के अमर कहानी। नहीं सहा। का हरे? मोला मतलब काय हो गे रे? हेलो। मोला नहीं सहात हे। का हो? देख, मरहा किसम के आदमी हे। काय हो गे तरे? वाह। अरे काय त बताबे? हेलो। वाह। वाह। हेलो। राहत दा। जा। मैं अइसे कथंव। कइसे? अरे जतका दूर हे ओकर पावर नहीं, ततका दूर हम टावर खोजत कहाँ पाबे रे? ये दाई मन ला कहत हंव, वो साइड बइठे ते मन ला। हाँ। कस दाई हो? हाँ। तुंहर घर के रखिया बरी खा डरे हंव का? काबर ताली नहीं बजाव दाई हो? अरे वो मन कहत हे अंधियार में बइठे रहे, हमन नहीं देखत कहत हे। अगर ताली नहीं बजाहू, हाँ। जब कभी गाना चलही दाई हो, दाई हो। ताली बजाय करहू। हाँ। है ना? काय? अउ नहीं बजाहू। काय दादा? त नाव ल बता। वो बड़ा जौहर किसम के लइका दादा हुआ। अरे नाव ल बता दे मोर बाप। ओकर दाई ददा नामे नहीं रखे त काला बता डरही। ये हमर छोटू गुड्डू के तरफ से 10 रुपया बाबा जी के चरण में सप्रेम भेंट करे, बोल उनके श्रद्धा भक्ति की जय। त हमन चलो कथा की ओर चलते हैं। कथा के ओर। हाँ। सबसे पहली बाबा जी के महिमा। हाँ। बाबा जी ह सबसे पहली कहाँ महिमा देखाइस? कहाँ? उस जल से शुरू करबो। हाँ। बोल गुरु घासीदास बाबा की जय। 7 साल के उमर रहिस बाबा घासीदास के। 7 साल के? 7 साल के। हाँ। अउ 7 साल के उमर में बाबा घासीदास का करिस? कइसे? अपन सब्बो संगवारी मन ला बला लिस। सुकलू सुकालू बिसाहू बुधारू। अउ सबो संगवारी बला कहाँ जावत हे? कहाँ? आजकल के लइका मन का करथे? कइसे? वो क्रिकेट खेलत हे। हाँ। नहीं तो अउ का का खेलथे? वो खेलथे। है नहीं? फुटबॉल खेलथे, हॉकी खेलथे। हाँ। बाटी भौरा खेलथे। है नहीं? हाँ। तब बाबा घासीदास का खेलत हे? का खेलत हे? गिल्ली डंडा खेले बर। हाँ। सबो संगवारी ला बलावत हवे भैया। जाथे। चलो गा भैया, चलो। चलो। चारों आओ साथी मोरे जावत हवे। ए भैया। हाँ। ए सबो संगवारी ला बलावत हवे भैया। गिल्ली अउ डंडा गा खेले बर कथे रे भाई। चलो। बाबा घासीदास रहय तेन ह सबो संगवारी बला लिस, सातों झन सखा ला। हाँ। सुकालू, बुधारू, मंगलू, बिसाहू। बिसाहू। हाँ। अउ कोन ओकर प्रिय संगवारी हे? आय? ओकर मेन संगवारी कोन हरे? हरे तो दादा। बुधारू बालक। हाँ। अउ बुधारू बालक सब संगवारी बला लिस। रहा संगवारी बुधारू। काय? जाय बर तो हमर संगवारी गिल्ली खेले ल जाबो। जाबो। लेकिन हमर मुखिया कहाँ तेला त पहिली बता रे भाई। या, सही बात हे। हैं? यहाँ बइठे हे। हैं? ये बइठे हे। ये। ए बाबा। चल ना बाबा। चल ना बाबा। काबर बइठे हे दादा? काबर रिसा गे बाबा? त चल ना। गिल्ली खेले जाबो, उठ। चल ना गिल्ली खेले जाबो। आ बाबा। आ बाबा। आ। अउ सबो संगवारी मिल गे। हाँ। कहाँ जात हे? कहाँ? चल ना जाबो संगवारी मोर, गिल्ली खेले बर तरिया पार। चल ना जाबो संगवारी मोर, गिल्ली खेले बर तरिया पार। चल ना जाबो संगवारी मोर, गिल्ली खेले बर तरिया पार। चल ना जाबो संगवारी। तरिया पार मा। ए गिल्ली खेले बर तरिया पार मा वो दाई वो, गिल्ली खेले बर तरिया पार मा। गिल्ली खेले बर तरिया पार मा वो दाई वो, गिल्ली खेले बर तरिया पार मा। ए गिल्ली खेले बर तरिया पार में गा भैया मोर, गिल्ली खेले बर तरिया पार मा। गिल्ली खेले बर तरिया पार मा गा दाई वो, गिल्ली खेले बर तरिया पार मा। चल ना जाबो संगवारी हो, गिल्ली खेले बर तरिया पार। चलो, चल ना जाबो संगवारी हो, गिल्ली खेले बर तरिया पार। अइसे सबो संगवारी मिलके हाँ। तरिया के पार में चल दिस गिल्ली खेले ला। पहुंच गए। पहुंच गए, पहुंच के का करत हे? कैसे? ए भैया। हाँ। पहिली गिल्ली खेले बर का करथे? हाँ। गोलाकार से गोलाई बनाथे। गोलाकार? है नहीं? ए बुधारू। काय? ते गोलाकार बना डाले भैया। हाँ। तोर हाथ में डंडा और गिल्ली हे। हाँ जी। लो। वो देख तो भैया। सुकलू सुकालू। हाँ। तुमन ओ साइड जाव भैया। वो साइड जाव। मैं बिसाहू। हाँ। ए साइड जात हंव। जा ते ओ डहर। बुधारू। मैं मारत हंव गिल्ली। से तीन तक के गिनती गिनहूं भैया। हाँ। 30 मारे चालू कर देबे। हाँ जी। ठीक हे? हाँ, पक्का। एक। एक। दो। हाँ। तीन। कहाँ ते चल दिस? कहाँ चल दिस? वहाँ ते बीच तरिया में। वहाँ बीच तालाब में? बीच तालाब में चल दिस। मोर गिल्ली ला। वाह। मोर गिल्ली ला। अब छोड़ ना यार तोर गिल्ली ला। काला? ते मोर गिल्ली लाबे त नहीं लाबे? देख भाई, हाँ। वो एक तो लकड़ी गिल्ली, हाँ। अउ तोर बर दूसरा बना दूँ ना यार। काला दूसरा बनाबे? लइका मन कैसे झगड़ा होथे देखत रहू दाई हो। काला दूसरा बनाबे? अरे नहीं। ते मोर गिल्ली लाबे, नहीं लाबे? ते मोर गिल्ली ला। अरे हाँ, तो। मोर गिल्ली ला। मोर गिल्ली ला। अइसने झगड़ा होत रहा दाई हो लइका मन ह। लइका मन ह। अब ओला कोन देखत हे? कोन हे? बइठे बइठे घासीदास बाबा देखत हे। देखत हे। सब संगवारी संग में बाबा घासीदास के ध्यान छूट गे। अब घासीदास बाबा का कथे, देख ले, देख ले। हाँ। ये संगवारी मन मोर संग में आहे। हाँ। ये मन अगर लड़ाई झगड़ा होही, होही। घर में जाके मन ह अपन माँ बाप ल बताही। बताही। तब बदनाम मोर होही। होही दादा। तेकर सेती बाबा घासीदास कथे, ए भैया, ए संगवारी। हाँ। तुमन झगड़ा लड़ाई मत हो भैया। मत हो। तोर गिल्ली लाने बर मैं जात हंव। का? ए? तोर गिल्ली मैं लानहूं। ते लानबे बाबा? हाँ जी, मैं लाहूं। हाँ। तुमन झगड़ा भर मत हो। ऐसे? ऐसे कहि के बाबा घासीदास दाई हो। तुम तालाब पार में खड़ा हो जाओ। तुमन तरिया पार में खड़ा हो जा, मैं जात हंव गिल्ली बर कहि के बाबा घासीदास कैसे तैयार होय? पीछे आ जा। सबसे पहली महिमा दाई हो। हाँ। ए महिमा ला अपन सुनहू, ओकर बाद में अपन ला पूछहू। हाँ। का हकीकत हे, का गलत हे तेला। हाँ। है नहीं गा? हाँ। ऐसे बाबा घासीदास हाँ। तालाब के किनारे में जाके हाँ। सबसे पहली अपन पाँव ला जब उठाइस, हाँ। अउ पानी में रखिस नहीं, अंदर नहीं डूबे दाई हो। तब बाबा घासीदास के पाँव हा, ओकर चरण हा ऊपर में माढ़े जल के। ये जल के ऊपरे माढ़ गे जइसे ये हमन मढ़ान तइसने। बालक मन देखते छे ना। सबो झन लइका मन देखते रहि गे, देख तो देख। हाँ। बाबा घासीदास के पाँव ह कइसे जल के भीतर में नहीं जाते कहिके। हाँ। ओला देखते थे बाबा घासीदास अपन दूसरा पाँव ला घलो रख दिस। हाँ। ये भी अंदर नहीं डूबे। ये हो तो पानी के अंदर में नहीं डूबे दाई हो। जल के ऊपर माढ़ गे। जइसने बाबा घासीदास जमीन में रेंगत, तइसने जल के ऊपर में रेंगत हे। रेंगत हे। अब पाँव ला वो जइसे उसालत जात हे, रेंगत जात हे। हाँ। तब जइसे ओकर पाँव उसलत जात हे, ओकर चरण के निशान में का हो जानथा? काय? कमल के फूल खिलत जात हे। खिलते जात हे। हर पाँव के ओकर चरण के फूल में। और कमल के फूल कमल के फूल खिलत जात हे। बोल गुरु घासीदास बाबा की। अब ऐसे रेंगत, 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 रेंगत कहाँ चल दिस उही बीच तरिया में? बीच तालाब में पहुंच गए। पहुंची तब वो जगह कोन देखत हे? हाँ। गंगा मैया घलो ओकर दर्शन पाए बर तरसत रहिस हे। हाँ। जइसे बाबा घासीदास ला गंगा मैया देखिस, देखिस। साक्षात गंगा मैया प्रकट हो गे, प्रकट। बाबा घासीदास। हाँ। आज ते मोला दर्शन दे दे कहिके। बोल गंगा मैया की जय। गंगा मैया साक्षात प्रकट होके का कथे, "ए बाबा।" हाँ, तोर दर्शन ला पाके, तोर दर्शन ला पाके मोर मैं जीवन कृतार्थ हो गया। हो गया, मैं भवसागर ले तर गए हूँ। है ना? पहिली मोला तोर चरण ला धोवन दे ले रे बाबा। धोवन दे। काबर? हाँ। तोर चरण ल धोए बिगर मोर आत्मा ह नइ तरे। त गंगा मैया का कथे कका? कइसे कहाथे? मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुण गा के। ए, मोरे तन मन के दुख गंगा मैया। ताली बजा के दाई हो। जोरदार ताली बजा दे हो। ताली बजा के। काबर गंगा मैया के? हाँ। आज काया पवित्र होगे। पवित्र होगे। ओकर जतना भी इच्छा रहिसे, हाँ। वो इच्छा मनोकामना पूर्ण होगे। हाँ। धन्य मोर भाग पिता, गंगा मैया कथे, आज तोर दर्शन पाए साक्षात ए तन मन के सुध बिसरा गे ददा। मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुण गा के। ताली बजाओ, जय हो। ए तोरे भजन गुण गा के, बाबा तोरे भजन गुण गा के, बाबा तोरे भजन गुण गा के। तोरे भजन गुण गा के। जय हो। तोरे भजन गुण गा के, बाबा तोरे भजन गुण गा के, तोरे भजन गुण गा के। ए बाबा घासीदास, तोर भजन गुण गा के। हाँ। बोल गुरु घासीदास बाबा की जय। मोरे तन मन के दुख बिसरा गे, बाबा तोरे भजन गुण गा के। मोरे तन मन के दुख बिसरा गे। अइसे गंगा मैया रहय तेन ह। हाँ। बाबा घासीदास के चरण ल धो के, धो के। अपन आत्मा ला हाँ। शांति बना ली। पवित्र कर ली। पवित्र कर ली। हाँ दादा। हाँ, पवित्र करके। हाँ। बाबा घासीदास ला का कथे? कइसे? ए बाबा घासीदास। हाँ। ते जब ए बीच तरिया म आ गे हस। आ गे हस। त एक काम कर। कइसे? ते आ हस त कम से कम कुछ ना कुछ चिन्हा छोड़ दे। छोड़ दे। अइसे कहिके गंगा मैया हाथ जोड़ के हाँ। बाबा घासीदास ला कथे। कइसे? तब बाबा का कथे? हाँ। ए गंगा मैया, हाँ। जब मैं आ गे हंव, त तोला बिल्कुल निशान छोड़ के जाहूं। जाहूं। अइसे कहिके उही गिल्ली ल उठा लिस। उठा लिस। अउ उठा के हाँ। सतनाम पिता ल सुमरन करिस। अच्छा। अउ सुमरन करके का कथे, हे सतनाम पिता, हाँ। इही गिल्ली ह 21 हाथ के खंभा बन जा। बन जाए। अउ खंभा बन के इही खंभा ला मैं ये बीच तालाब में गड़ा देथंव। अच्छा। अउ तोर नाम के झंडा ला इही में लगा देथंव, वो सदा दिन लहरावत रही कहिके। लहरावत रही तालाब में। तालाब में, अइसे कहिके उही तालाब में बाबा घासीदास ह। हाँ। 21 हाथ के खंभा गड़ा के उही, हाँ, झंडा ला लगा दिस। अच्छा। बोल गुरु घासीदास बाबा की जय। मैं ये वाला पूछत हंव। हाँ। अच्छा, गिरजपुरी कोन कोन गे हव, बता, हाथ उठा, चलो। हाथ ऊपर करो। गिरजपुरी कोन कोन गे हव? वाह, बताओ दाई हो, नइ गे वो? गे रहे ना? त जेला मैं बतात हंव, वो तालाब कते करा हे ले बता। कते करा हे दाई हो? अब बतावन वो। नइ जानत हो? संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।